मारवी पई ॾिसे अबाणा त पखा मुंहिंजे पवारनि जा सभु पई सुञाणा। किथे माल किथे मेंहियूं किथे पखा किथे पेयूं किथे माग माइटाणा किथे भिटूं किथे भाणा किथे वांझियूं किथे वेड़ा किथे मंडल किथे मेड़ा वञूं नथी ॼाणा। किथे थर किथे थूअर किथे खेत किथे कुंवर किथे मुल्क किथे ॿूअर किथे जायूं किथे जोड़ा किथे पिया कनि ॿनियूं बाबाणा। वसनि बरसातूं लॻनि कातियूं जी में जातियूं ॿिया मन में मांडाणा। तपनि ॾींहं वसनि मींहं घुमनि रेलनि मथे राणा। उमिरि जाम तुंहिंजे साम असीं आयासीं ग़रीब गेबाणा। जेका अॼु अचो उमिरि कोट में करे पई रोयो रामाणा। अन लायो अचनि वियायो दुकुनि मथे दाणा। बगियूं जिंदियूं बरनि मां पियूं चंदियूं अछियूं ओलाणा। वियायो मोर माटियुनि ते कढनि चूड़ेलियूं चाणा। सांगी मुंहिंजा सर मत सोणा जेके साह खे सीबाणा। उतराणे पिरनि पलाणे वठो साणे जिते मींहनि कयानि मांडाणा। तिन संघारनि जा सावण चवे मूंखे सवें सूर सामाणा। अने भले पियो वस मोराणा मुंहिंजे दोस्तनि तां ॾुकारनि।